नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म मन के जानकारी आप मन के बीच में लावत रहत हूँ। वही सिलसिला में आप मन ला बता देना चाहत हूँ कि अगर अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो आप मन हा, तो लाल कलर के जो सब्सक्राइब के बटन है, ओला दबा दो और सब्सक्राइब के बटन ला दबाए के बाद बगल वाला बेल आइकन के घंटी घलोक दबा दो, ताकि हमर चैनल के कुछ भी वीडियो डालन तेकर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहली मिल सके। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ कि आने वाला जो है 28 जून 2019 के बहुत ही ज़बरदस्त पारंपरिक सांस्कृतिक से सराबोर छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है मंदरा जी। जी हाँ संगवारी, मंदरा जी नाम आप मन ह सुने ही हो, जो है हमर छत्तीसगढ़ी जो नाचा जो पहले के ज़माना में चले, जो आजकल विलुप्त के कगार में है, ज़्यादातर हमला देखे बर नहीं मिले। तो जो है नाचा के भीष्म पितामह मंदरा जी, जो हमर नाचा के जन्मदाता है, वो ओखर बायोपिक बने हे। और वो फिल्म में आप मन देखो, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान जी हे। तो वही अपन नाचा ला लेके ये फिल्म बने हे मंदरा जी, जेमे हमर गम्मत, नाचा गम्मत के जो है झलक आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। संस्कृति, छत्तीसगढ़ी संस्कृति के झलक देखे बर मिलही। और ये फिल्म जो है अवैया 28 जून 2019 के रिलीज होए बर जावत हे। और ये फिल्म भी बहुत ही ज़बरदस्त हमर छत्तीसगढ़ी कल्चर ला लेके जो बने हे। और नाचा के विभिन्न आप मन ला प्रकार, नाचा के बारे में जानकारी ये फिल्म के माध्यम से मिलही संगवारी हो। तो ज़रूर ये फिल्म ला आप मन ह देखू, 28 जून के रिलीज होही। अब ये फिल्म के पहला पोस्टर, फर्स्ट लुक आप मन देख सकत हो हमर चैनल के माध्यम से, जो है फर्स्ट लुक पोस्टर लॉन्च हो चुके हैं। और ये फिल्म के पल पल के अपडेट आप मन ला मैं देहूँ संगवारी हो, ट्रेलर के बारे में अपडेट दूँ, कौन कौन सा टाकीज में लगही तेनो ल बताहूँ। तो आप मन देखत रहो मोर मितान यूट्यूब चैनल, आगे भी नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन के बीच में लावत रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।